इसे इसे मजाक ना होया करे, मन्ने बेरा से, अपने भीतर का जहर काढण लाग रही सो तम। भीतर का जहर जिस दिन काढण लाग गए ना, उस दिन लग जाएगा तन्ने बेरा। ना तो हम रक्षाबंधन मनावां, ना हमने इस पर राखी बंधवानी। चल निकल। जमीन नाम हो जाण दे। के बात होगी? जमीन में हिस्सा लेने का क्या हक बना है इसका? अपना के लागे है, वा न्यू ए आ रही है, उसकी बांधी हुई राखी ना करोड़ों में पड़ेगी। और सही है, सारी जमीन उसके नाम हो जाएगी। थम कटोरा ले लियो और बस स्टैंड पर दोनों जने भीख मांगोगे बैठ के। भाभी, तू ना जाती थारे घरां? न्यू ही चाहवे के तू, अक मैं भी यो घर छोड़ के चली जाऊं? एक तो तन्ने भेज दी, राजी कोनी होई के? तू तो बुरा मानण लाग रही, मैं तो पूंछ ही बांधण की कहूँ। मैं आ रही हूँ, जा आ। मैं मेरे भाइयां पे इतनी बोझ कोनी बणदी। एक दिन वास्ते जाया करूं अर एक एक दिन में उल्टी आ जाया करूं। ना मन्ने शौक है उनका खर्चा करवाने की। तेरी की तरह नहीं हूं मैं, अक जमीन पे भी कब्जा कर लिया, ठीक, टूम भी गड़वा ली, अलग तै हर एक चीज बनवा ली, साधन बनवा लिए घर के, और फिर तेरे के अल्ले पल्ले किम्मे कोनी, फिर तू बसां में हांडे धक्के खाती। भाभी, तेरा तो खामखा छो बन रहा से। देख, तेरे घर तै किमे ले जांदी नहीं। मेरे घर तै लेकर गई जदे तो दिक्कत हुई है, अगर मेरे घर तै ना लेकर जानती ना, फिर मन्ने दिक्कत ना होती। देख, यो से म्हारा तीनों भाण भाइयां का मैटर। मेरा बाबू ने हम तीनों भाण भाई बराबर कर दिए, बात खत्म। एक बात सुन ले, ब्याह करे पाछे ना कोई तीन भाई भाण ना रहते, बहू का भी उतना हिस्सा हो जाए है घर में। लेकिन के करे, तेरे जैसी ने कौन समझावे? तन्ने तो हमेशा घर पाड़ने सीखे हैं। और तू न्यू चाहवे है अक मैं और तेरा भाई भी अलग हो जा, एक तो तन्ने दिखाई दिया अड़े तै। मैं न्यू कहूँ, बहू भाइयां गेल्या होया करे, भाई के हिस्से में जो आ गया वो तेरा भी है। भाभी भाइयां के गेल होया करे, तू क्यां ने खाई, तेरा भी तो हिस्सा से मेरे भाई की गेल्या। बेशरम से, अर बेशरम तै समझाने का कोई फायदा कोनी होता, ठीक है? तू ना वो माणस सै, अब तुझे कितनी सुनाए जाऊं, तेरा फर्क कोनी पड़ना। जे तू सोचती ना कि मैं करण के लाग रही हूँ, मेरे वजह से यो घर बर्बाद होने लाग रहा है, तो तू कोनी करे। बर्बाद करो, बहुत आन होली सुनते सुनते मन्ने। क्या कह छोरी ने? बेशरम है। चुप कर, ठीक है? क्यों कही तन्ने बेशरम है मेरी छोरी? वही तो बात है, शादी तो तन्ने दे रखी है। जे तू अगर तो ढंग की होती ना तो आज ये बात ना बनती। अगर इस घर में रहन लाग रही हूँ ना माँ, फायदा कौन ठावे? एक छोड़ के चली गई ना, मैं भी जा सकूँ हूँ। तू बैठी रही है एकली। सुने। जाना तो जाएगा, के डटे तो डटे। सुने, बेशरम हो, बेशरम है। उसमें ना सर सुन्ना होया ना, और तू चल जाएगी जब सर सुन्ना होया ना। नहीं तो कह दे ना, थारे जिसी सासू बहू है, तो मेरे ऊपर हाथ ठाण की जरूरत ना है। मैं प्रिया कोनी जो चुपचाप इस घर तै चली जाऊंगी। 1 मिनट में ना थाने में जाकर खड़ी हो जाएगी, दोनों माए धियां ने बेरा लाग जाएगा। कुकर अत्याचार करे करे। थारे घर क्यां ने ये संस्कार दिए हैं के? अक धी बेटियां ने थाने तहसील दिखा दो। तो और के करेगी? न्यू हाथ ठाओगी तो जाओगी या? ओ, तू तो चुप रह, तू बोले ही मत ना। ए, रहण दे, सारे बिघां के बीज तो तन्ने बो राखे हैं, चली क्यों जांदी तू अड़े तै? आग लाग रही थारे तै, किसने इसका हिस्सा मिल क्यूकर जागा? तो हिस्सा तू क्यों ले है? मिलेगा भाई, बाबू ने दिया तो लूंगी। कौन लेके जाया करे छोरी, न्यू तो बता दे। मैं लेके जाऊंगी, मन्ने थारे पे इतना भरोसा कोनी। जब न्यू बताओ, तम म्हारे बैठे बैठे यो हाल कर रहे हो, म्हारे मरे पाछे इसकी क्या कदर बूझोगे तम? तो एक काम कर दे माँ, न्यू कह दे हमने। बड़े हो है ना घर के, वे आच्छी सोचा करे, पर तम तो ना तो आच्छी सोचो ना मंदी। तम तो न्यू देखो हो, कुकर इसका भोबा भरा जा, हम किस तरह भर दे। सारी टूम तन्ने इसके डिगा दी। कोई सी बहुआं पे एक गुट्ठी भी चढ़ा के देखी है, किसी होया करे? और जोन सी चढ़ाई भी थी ना, मैं भी तार ली। इतना बेशरम नहीं होना चाहिए माणस ने। अरे टूमां की बात है, थारा हक से, वो थारे धोरे है, मेरे धोरे धरी है, टाइम आओगा जब दे दूंगी। छोड़ ना माँ, आ जा। अरे अमाती, घणा मत बोला कर, थोड़ा बोला कर। हम तो आप पे घणे कोनी बोलते, हमें बोलो घणे तो। बात की बात और लात की लात कह जा है सारी, मैं तो कहता है नहीं कि मैं। अब तुमने मारना तो मार दी वो। कोई बात ना, थारे लक्षण लाग। अब मैं बेशरम हो रही मैं तो। मेरी बात सुन ले, आज जाण की कोई जरूरत ना है। तड़के इनका पोंची बांध दूंगी और जमीन आला काम बन जागा। तेरे गेल्यां चालूंगी, एकला मेरे तै ना रहा जा अड़े। बहुत भूंडी ढाल बोले ये तो मेरे तै। तन्ने न्यू बेरा सै, बाबू छो मारे है मेरे तै। न्यू लेके तो आज जा, ना कोई जरूरत नहीं घर ना बड़न की। या कोई बात होई? तू बाबू ने समझा सुथरे ढाल, मैं क्यूकर रहूंगी यार अड़े? तो मैं कहण लाग रहा, तू आ जाइए कल, और ना लेण आ जाऊंगा। लेण तो आ जागा, मेरा तो तेरे बिना कति जी घबरावे है, बहुत भूंडे ढाल के। बोलण तो मन्ने भी कोन देंदी। बाकी एक मैं बात बता तो कौन सी सिफारिश लगाऊंगा अड़े? जो ये बोली ताने आप ही सुनन लाग रहे हैं ना, इनका जो फल मिलेगा ना, वो मीठा बहुत। एक बात तो सै, सुन, गाड़ी ल्याऊंगा फिर मैं। गाड़ी बट्टी ल्यावांगे। चिंता करण की जरूरत ए कोनी। न्यू लग्जरी गाड़ी, न्यू चश्मे ला के आगे बैठांगे दोनों के दोनों, और मन्ने भी सिखा दिए। ठीक सै, सिखा दूंगा। हाँ। और सुन, एक स्कूटी ला दूंगी तेरी फिर। ना, मैं भी गाड़ी लेऊंगी। इतने और करोड़ रुपया आए पाछे स्कूटी दिवाओगा तू मन्ने? अरे न्यू थी, मखा पहला स्कूटरी सीख ले, पाछे गाड़ी सीख ले। ना, मैं तो सीधी ए गाड़ी सीखूंगी, स्कूटी सकाटी मैं ना सीखूं। छोटे सपने कोनी अपने। और फ्लैट बनाओ, फ्लैट में रहा करांगे, फ्लैट लेवांगे। और उड़ै ना न्यू लगा ले, वो जो ऊपरली मंजिल पे पार्क बनावांगे, एक झूला। हाँ, किसा अच्छा लगेगा। वो छात ने पूरी ने सजावांगे, फिर तो फ्लैट की टाल मार द्यां, एक प्लाट लेवां, मैं कोठी बनावां, और मैं दो तीन मंजिली बना के ऊपर वाली मंजिल पर स्विमिंग पूल, घास घूस बिछा के, और मैं न्यू कहूँ लग्जरी टेरेस बनावांगे। एक चीज और भी तो है, फिर अपणा औलाद हो जाएगी, औलाद न्यू कहेगी, देख माँ बाबू ने कितना अच्छा काम करया है। मौज हो जाएगी कति, मैं न्यू कहूँ, कति महाराणियां जैसी जिंदगी जीऊंगी मैं तो। मैं तो न्यू कहूँ सूं, हे भगवान, जिसी मेरे सुसराड़ दी सै ना, भगवान किसे का ना देवे। हाँ, मैं भी भगवान तै याए कहूँ थी, भगवान, मेरे पति की सुसराड़ इतनी अच्छी है, इतने अच्छे कर्म, इतने तो किसे के भी कोनी, इतने तो मेरे भी कोनी, मेरे भी कोनी घणे काम। मेरा बाबू सै वो क्या है कर्म का ना? किसा भी कोनी। क्या खातर जामे बता तू, जब तक के खातर किमे करे नहीं सका वो। क्या ना करे था, वाए बस पगड़ी बांध के गली में चल लगा। हाँ। बड़ा हांडा सरपंच। हाँ, इस सरपंची पुंजड़ में बड़गी। हैं, इसी होया करे के सरपंची? सरपंची का मतलब यो होया करे, न्यू बड़ी बड़ी गाड़ियां में चालना, अपना धोल पोस रहना, और न्यू सब क्याहें की मौज, ठाठ बाट, सारी आंगलियां में गुट्ठी होनी थी मेरे। ना, न्यू लगा ले, जो किमे होया सै ना, उरै तै होया मेरा तो। ठीक सै। हाँ, पाँ धो धो पिया कर मेरे। ले, पकड़ लियो के तेरे पा। अरे, आशीर्वाद, आशीर्वाद। सुन, एक चैन तेरी, एक मेरी। अरे ठीक सै, एक बार काम तो हो लेण दे, सारी ये चैन। हाँ माँ! बैठी रहन दी ना। ले भाई, सपने तो ही पूरे होंगे जो देखे थे। इसके गली में भी तो। हाँ भाई, मैं तो ठीक सूं कती दाऊ, अपनी सुनाओ। हम भी ठीक सां बेबे। चलो, ठीक में फायदा भी रहा। फिर आ जांदी तू काल। हाँ, फिर काल ले तो आऊंगी तड़के, राखी काल की तो है। मेरी भाभी न्यू कहे आज सांझ नै आ जा, न्यू तो भतीजे का फोन आ, बुआ आ जा। भाई घर देख के चालना पड़े है मने। ये बालकां नै तो भेज देंदा मैं, छुट्टी तो कोनी कौन सकी। नहीं, छुट्टी आली बात तेरी ठीक सै, मैं आ जाऊंगी, पर तड़के टाइम तै आ जाऊंगी। आज आया कोई ना जा बीरा मेरे पे। तड़का आओ तो 2 दिन डटना पड़ेगा फिर। भाई देख, और बात सारी डटन की मत कहियो, तड़के आकर न दोफारे उल्टी आऊंगी मैं। के बात है, तेरे बिना काम रुक रहा है? बहू रही कर लेगी। भाई बस के बहू रही, के मना बहू बाहू का हिसाब किताब, थोड़ा सा घर में टेंशन आला माहौल हो रहा है भाई। इसी के बात होगी? अरे उसने प्रमोद ने रोला सा कर दिया और रेखा गेल्या। और भाई जा तो थोड़ा दिमाग खराब हो रहा सै मेरा। डिम्पल का फोन आया था मेरे धोरे। वो न्यू कहता छोरी जमीन मांगे है। भाई बताऊं, ऊं तो ना मांगे और ना हम देवां है। किल्ले की कीमत इब न्यू ला ले, 15-20 करोड़ रुपये हो रही है यार। हैं? फिर? और पहले 10 लाख रुपये किल्ला था, इब तू न्यू ला ले, जब तै 8 किल्ला की कीमत भी इतनी ना थी, अरे इब 2 किल्ला की कीमत होगी इतनी। फिर छोरी का हक के सै, ब्याह दी थ्या दी, आगे संभालो, आड़े तो इन बालकां का हक सै। कोई बात ना बीरा, फालतू हो तो छोरी ने देण में के दिक्कत सै, हैं? क्यों छोरियां का नुकसान करण लाग रही है तू? तड़का तो तू म्हारे पे ही मांगेगी, म्हारा तो कोई रिवाज नहीं आ। आज तई मांग ली तेरे पे मन्ने? फिर तो हम नहीं रिवाज काटण लाग रहे रे। अच्छा, रही दूसरी बात, माँ बाबू जिनते जीता लाख दे दे हैं, तम वो थारी सोच सै बीरा ना, तो मैं थारे पे मांगती। और इब तो हम बैठे हैं भाई, तड़के सौ बात इन बालकां का दिमाग फिर जा। प्रमोद ने तो ले ली बेबे की मेर, डिम्पल तो टूट टूट पड़े है छोरी के ऊपर। और वा बन्नो गई क्यों है? न्यूए गई है, छोरा बोला था अपनी भाण की मेर में, और वा कट कट के मरण न हो रही थी आड़े। गलत कोनी तो छोरा और बहू। देख भाई, गलत सै कि ना सै, पर मेरा दिमाग न्यू कह है कि अपनी बेटी का जितना सहारा लाया जा ना, लाना चाहिए। अगले बखत का कुछ ना बेरा। आज ये बहू इतनी ताती तावली हो रही, तड़के के बेरा किमे ना देंगी तो फिर के करूंगी भाई? मेरी छोरी तो खड़ी लखाओगी। क्या तो खड़ी लखाओगी, ब्याह कोन राखी, अगला संभालो, उसकी जिम्मेदारी है। अरे ब्याह दी तो इसका मतलब पीहर तो नाता ही खत्म हो गया। नाता तो इब खत्म होगा ना, जब जमीन बेच देगी, ले जाएगी। ना भाई, या बात तू भी गलत कह है। देखे, मेरा तो समझ में नहीं आंती भाई या बात। कह्या तो न्यू करे, हाँ बेबे, कोई बात ना, छोरी ने भी दो लो। देण लेण कौन नाटै है बेबे, तू गलत करण लाग रही हो, वा बात समझाऊं तने। या नई रीत ना काढ़ो। भाई, देख, तेरे बहनोइया ने किमे दिक्कत कोन्या, अर भाई वो देवे है तो मन्ने भी दिक्कत कोन्या, क्योंकि बेटी मेरी है। बेबे, तने सही समझाण लाग रहा हूँ, या गलत आदत पड़ा है बाळकां ने। इब तो वो इस जमीन कानी भाजै हैं, तड़कै घर नै बंटवावेंगे। हाँ, न्यू थोड़ी होया करे, घर ना बंटवावेंगे। तू आदत गेरण लाग रही रे। इतनी तो बावली भी कोई ना छोरी, हाँ, न्यू है। बटेऊ फिर नकारा हुंदा जाण लाग रहा है, काम करै कोनी, आड़े के पीसे दिखेंगे उसने तो। अरे, उन्हें काम मिल रहा था बेचारे ने, वो छूट गया, के करां? फिर एक काम कर ले तो, वो बटेऊ छोरी ने तेरे घर नै बसा ले ल्याके। हैं? पीहर अपणे घरां सुथरे लाग्या करे बाळक न्यू तो। सब किमे तू करण लाग रही है, सारा सारा लाण लाग रही, रपिये देण लाग रही, तो आंट के है? ठीक सै भाई, तू इस बात ने खत्म कर, इसका बाबू जाणे अर बाळक जाणे। अर देख, मेरी तो समझ या है अक बेटी ते देणा चाहिए। अर कोई बात ना, तू न्यू सोच ले, तम ना देण के मारे, मन्ने ना देण के मारे शिक्षा दे है के मन्ने या? हम तो कोन देवां बेबे। ठीक सै, मैं धरती ना, थारे पे ना मांगती मैं धरती, अर तड़के आ जाऊंगी, चिंता ना करे। ठीक सै जी। हाँ, संभालूं घर ने जाके ने भीतर ने, मैं तो बाहर घेर में ना बैठी थी। हे भगवान। पाणी कौन खिंडाएगा इसका? तो किस तरह बैठ्या है? किस तरह के बैठ्या हूँ भाई? मिस्त्री रोटी खाण गए थे, 2 बज गए, 1:30 बजे का नाम लेके गए थे। खुल्ले में सरिये पड़े हैं, इनके रुखाळी बैठ्या हूँ। फिर गेट के भीतर गेर लेंदा, और रामफल का प्लाट खाली पड़्या। अरे भाई, तन्ने के समझाऊं, मन्ने ही पागल करेगा। स्यामी चिणाई लाग रही है, इतनी दूर दूर तो ठा के ल्यावेंगे भाई, इसे में रोण लाग रहे हैं, भला दूर हो गए हो। क्यों, आ परली तो गाळ सै, या 100 कोस दूर है। भाई, मिस्त्रियां के पर लाग रहे हैं वे। अच्छा, फिर तन्ने वो कोनी करया के साला काम राहुल आला? क्यों, सिर लगा ली कोनी? राहुल ने तो मेरा खून पी रख्या है। न्यू कहता, बाबू सांझ ने आ जाऊंगा। कई दिन हो गए ने, ना फोन ठांदा अर ना घर ने आया। फिर के जरूरी है ताऊ, नहीं आंदा तो? अरे रपिये पहुंचा दे है, काम खुंड कोनी रहा। अच्छी बढ़िया कोठी गाड़ी हो, फ्री के रपिये मिले हैं। क्या के रपिये? दो भैंस बेची हैं, जिस जाके चिणाई लाई है या। ताऊ, दो भैंसां की पूंजी में ने कमरा पर छात कोनी आवे, अर तन्ने गाड़ दिया बंगला। के कहणा चाहो तू? कहणा या चाहूँ हूँ, अच्छी बात कोनी। दूसरयां का खा लोगे, कितने दिन काम चलेगा? अपनी खून पसीना की कमाई करो। भाई, मैं तो किसे का खांदा नहीं। उनका घर उजड़ गया है, एक बहू तो ली जा, और दूसरी सांझ तड़कै में जाण आली है। अच्छा रे, तन्ने किस तरह बेरा पाट्या भाई इस बात का? मेरे तो बतावै था मकोड़ा आला भाई। छोरा अर बहू जिद्दे तो मेरा फोन कोन ठांदे हुए, किमे न किमे रोला सै उड़ै। क्यों, ब्याह कोनी राख्या उड़ै? हाँ, हाँ। हो जा रहा होगा, जब जकरात सुण्या होगा उसने उड़ै। करड़े काम कर दिए भाई, वो तो घर जमाई सा हो गया उड़ै। मेरे ख्याल में तुम एक काम करोगे, सब किमे साफ करके आओगे उड़ै से, आदमी भी कोनी छोड़ो। अरे मेरा कसूर क्यों काढ़े, जब उसने मेरे ती बताई नहीं, मन्ने इन बातां का बेरा नहीं। छोरा तेरा, तन्ने सारा बेरा है, ये चोचले ना चलावे मेरे आगे। अर रही बात घर की भाई, वो तो न्यू कहता ईंट मंगा दी बाबू, मन्ने सरिया मंगा दिया, सारा सामान खुद ल्याया है, मन्ने हिसाब किताब का भी कोनी बेरा। तम दो काम कर दिया, सूधी छिपकली माच्छर घणे खावे, ठीक है। संदीप, जै बर भी आओ, बोली मार के जा खामखां की। ताऊ, मैं बोली कोनी मारता, दूसरां की आत्मा दुखाओगे ना, तो तम दुखी पाओगे। भाई, अरे पेड़ नीचे बैठा हूँ, मन्ने कोनी बेरा क्याहें का, और मेरे धोरै आओ तो पूछ ली उसते। अरे तू डगर जा, एक दो ने और ले जा, घर कुणबा मत है। मन्ने ये कोन डिगण देंदे मिस्त्री, 10-10 लाग रे, कदे चाय ल्या, कदे रोटी ल्या, कदे बीड़ी ल्या। नो दे भाई, न्यू न्यू बात हो रही है, 2 दिन टाला कर दो। अगला न्यू ठेका दे के जा रहे हमने, तो यो अगला काम पकड़ांगे जाके, तेरा पूरा होंदी है। जब आ कौन सी भूखा पी के मर गई ना, दूर ती खुश हो गया, बता दी है। संदीप, छोरे ने तो बेइज्जती कराण में कसर नहीं छोड़ी मेरी। वो छोटा ना छोड़े ना, बड्डा ना छोड़े फिर। और मैं उड़ै चल्या भी गया तो किस तरह जाऊं रे? मेरे पर थूकेंगे लोग उड़ै। दो चारां ने ले जा, एक दो आदमी तेरे के लिए दिखेगा ना, लोग सोचेंगे पंचायत आ रही है, उसमें मैं गलती पाओगी, तेरे में गलती कोनी बताऊं, तन्ने 100 का 100 बता देंगे, यार बता। तू चाल। मैं को जानदा ना। बस, बन गई पंचायती। मैं समझदार नहीं और नहीं, पंचायती। अरे तू गवाही तो दे देगा, मेरा यार था, मेरे ती सारी बात बता करता, वो पलट गया तो उड़ै। हाँ, न्यू कर लेंगे। बस भी तो, चाल पड़िए, आगे इलाज मैं बांध दूंगा उसका। कौन है, बता दिए ताऊ। तेरा छोरा छोरा नहीं, अब वो नवी सी आगी। वा न्यू कहगी ना, न्यू कर ले, वो न्यू कहगा हाँ। मन्ने न्यू कह दे, कुआं में डाक मार जा, न्यू कोनी कहगा मैं मर जाऊंगा, पर डाक पक्का मारेगा। डूब तो बहू हो गई, न्यू सोचना चाहिए। उनने बेचारा ने ब्याह दी, थ्या दी, इतना खर्चा लाया, अर जै बर भी आओ है, कसर कोनी घालदे। अरे भुंडा कोनी लाया था के? मेरी भाभी ने टोकदे कोनी। आए बटे उन्हें कै दिन हो गए आड़े बैठे, शर्म कोनी आंदी उसने भी? भाई, मैं तो के बताऊं, दो तो डांगर बंध रहे हैं, उनमें दुखी हो रहा हूँ। रोटी तेरे आला ताऊ का खा के आऊँ हूँ, फिर आड़े मिस्त्रियां धोरै पड़ूँ, कदे किमे चीज बता दे हैं, इब या खत्म होगी, इब या खत्म होगी, कदे बहनी, कदे घर ने मेरे तो रेल बन चलो गई। कोई ना, जाओ ना, जब मन्ने बता दिया, मैं चलता हूँ। ठीक सै भाई, फोन ठा लेगा तो किमे और। तू गाम जा थी, आज के होया, गई कोनी? ना, मैं ना जानती। क्यों? बड़ी डिम्पल ने जाण जोगी छोड़ी मैं। डिम्पल ने के उठै छड़े घेर राखे रास्ता में? छड़े ना घेरे, फोन कर दिया उस धोरै। फिर कर देने दे के फांसी आओ, फोन कर दिया। सारी हग्गी मुत्ती बता दी, तेरी भी और मेरी भी, या किसने न्यू खेल खेल रहे हैं दोनों जने। तो फिर के गलत करा? हाँ, कौन कौन चाहता है, अपने बालक तीनों बराबर हैं। न्यू बोल्या छुटता है, तन्ने तो ना मांग्या कान कन, तमने ठा के छोरी का हक दे दिया और फलाना और धकड़ा। उन्हें फोन पे इतने भाषण सुना दिए मेरे ती, घरां जाए पाछे बेरा ना के कहेगा वो। तू उसने समझा दिया ना आराम से, हमने गलत के करया है? कह दी मैंने। न्यू बोला, लाग रही है अपने पायां पे कुहाड़ियां मारण। एक तो जा ली बहू, कि दूसरी नै और तावैगी, हांडे जाइए दोनों जने ढकणी में चूल घाल ले। और वो बटेऊ है, नकारा बना के छोड़ दिया तुमने। तो के अपना क्या है, चीज की कमी हो ना आदमी के, जित तो आदमी रोया पीटी करया करे। अर भगवान ने सब क्या है की मौज दे राखी, अर छोरी तो दे दिया, के जुल्म कर दिया? कह दी मन्ने, इसने बेरा ना के के पंप मारे हैं डेढ़ टांग आले ने। इसा है, वो तेरा भाई सै सुसरा, दूसरे की बात सुनकर वो न्यू आडी टेढ़ी बात करे। कही थी मन्ने, न्यू बोला, यू दूसरा हो गया, मेरा भांजा है, वही बात बताण लाग रहा है। फिर भांजा सै तो न्यू के इसने सिर पे धर के नाच लिया, मन्ने तेरे ते किमे कोन्या कही, इतनी महंगी हूँ बे। तो फिर जब फिर न्यू तेरे क्यों चुरड़ की उठ रही? हाँ, तो न्यू बोल्या ना, तन्ने ना मांगी तो तू उनने क्यों दे है? फिर हम ना मांगां, हमने जरूरत कोन्या, क्या खातर मांगां? तो बोले उसने क्यों दे हो तुम? हम अपनी मर्जी से दे, हाँ। तो कोई बात अगली मांगे सै। टोटल निचोड़ है, मैं तो जा कोनी उड़े, जाए पाछे बिना काम में उड़े भां, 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 फिर मेरा बीपी हो जाएगा, फिर आड़े दवाई दिवाते हांडे जाइयो। ये मेरी सुन, उन्हें भौंकण दे, किमे कह दी, वो कह दी। अब उठै जाया पाछे किते वो सींग ना मारे। यो बरस बार का त्योहार सै रक्षाबंधन, अपना चली जा घर ने। बांध के पहुंची आ जी, उल्टी ना जी लागत तेरा उठै। जी तो मेरा करता नहीं, और फिर भी दबाव दे है ना, तो गैल चाल और गैल लेके उल्टी आ जाइए मन्ने। अच्छी बात करे सै, मैं जांदा अच्छा लागूंगा यो? क्या ते अच्छे न मोड़ बांध के गया जब अच्छा लागे था। जी तो जवान था। तो जवान था, उम्र गेले तक आ जाओ, बूढ़ा भी होगा, मैं जवान रह रही हूँ। अब तू ना रह रही, चली जी तू, मेरा को जी करता ना उठता। बसां में धक्के खांती जांगी, तू मोटरसाइकिल पे 2 घंटे में उल्टी रही आओगा। अब तू गाड़ी कर ले जा, गाड़ी में चली जा, और ना ड्राइवर ने ले जा। ड्राइवर ने कह दिए, तू मेरा मन मार के जाऊंगी मैं, तू कह ज्यां ते ना, मेरा जी नहीं करता। अच्छी चार्ज अच्छी दाम ले जाइए, वो सुसरे जिसे सै तन्ने बेरा सै उनका। आप भोग भाग करे जाएगा। न्यू करिए ते तड़के जाएंगी, शाम ने सारा सामान ले आइए, तड़के उसने कह दिए ड्राइवर ने, अड़ै गाड़ी ला देगा, मैं बैठ के चली जाऊंगी। शाम ने मैं ले जाऊंगा सामान, के के लेना हो। ठीक सै। बाबू, थम उरे प्लाट में आए, कम तै कम वो कुआड़ तो बंद कर दे। मारण क्यां तै लाग रहे हो? मारूं नहीं, और तन्ने सुहाल ही दूं। घर की कहा तू मन्ने? तू आड़े बांध के चला गया मन्ने। चिड़ाई लाग रही है बाबू, सांझ ने आऊंगा। तेरी सांझ आज हो के? तो फिर के बात होगी बाबू, बड़ा काम में था, अरे इस मारी गया था मैं। काम का मन्ने सारा बेरा पाट गया तेरे का। तन्ने चाहिए ससुराड़िया की जमीन। वा बात ना बाबू। वा बात ना है। मोटरसाइकिल उड़ै तै मंगाया तन्ने, एसी उड़ै तै मंगाया, और जितना खर्चा पानी चाहिए तन्ने उड़ै तै मंगाओ है, और तो और इस घर में रुपये लागण लाग रहे, वो भी उड़ै तै आण लाग रहे हैं। तो के बात होगी बाबू, फिर मेरे ससुराड़ी यार अपना आप दे हैं वे। तन्ने शर्म नहीं आंदी? पहले नंबर तन्ने झूठ बोली, मोटरसाइकिल अपने पीसा की ल्याया, और जो एक खर्चा लागण लाग रहा है, यो भी भला मेरी कमाई का है, और अगले कै दिन पाला पाड़ेंगे तेरा। तो फिर बाबू के बात होगी, जो बाइक लिया था अपने पीसे की लिया राखी मन्ने। झूठ बोलेगा? संदीप ने सारी सच्चाई बता दी मेरे ते। तन्ने के के कारनामे कर रखे हैं, उस गाम में मेरी बेइज्जती करवा दी, मैं जाण जोगा भी कोनी तेरे सुसराड़। बेइज्जती के करवा दी बाबू? अर एक बात और सुणी तेरी, वो भी झंडे गाड़े तने। इब के सुण ली थामने? क्यों दूसरे की बातां विश्वास करया करो थाम भी? दूसरे की बातां कोनी करया। जिस दिन संदीप का तेरे धोरै फोन आया था ना, उसने स्पीकर खोल के मन्ने सारी बात सुणाई थी तेरी। ना आपस में लड़वाणा चाहो तू। डट जा यार, सच्चाई बात है कि चुप रहिए। हेलो राहुल, कई दिन लगा दिए, के बात, तेरा काम कोनी बण्या है के? काम? ओ जमीन आला, ससुराल आली का था, बेच के आऊंगा। अरे बन गया, बस ये तन्नो लगा ले, रुपयां की ये बाट है, और सारा काम लगभग पक्का हो गया। ये मोटरसाइकिल भी तोड़े तो ले रहे हैं ना। मोटरसाइकिल के, जो मेरे घर ने एसी लाग रही है, वो भी सुसराड़िया ने, वॉशिंग मशीन, फ्रिज, और वो जो प्लाट लिया था हमने, वो भी मेरे सुसराड़िया ने दुआया था। ये बात है, मेरे तो करोड़पति है वो तेरे सुसराड़िए। करोड़पति के, बस अरबपति है तो। इसी ससुराल सबने मिलनी चाहिए यार, मैं भी सुपने देख रहा हूँ। कति गंगा नहाया राम तेरी कसम। चलो ठीक है, मेरा याद आ गया, मैं कई दिन हो गए राहुल ने, और मैं कर लियो फोन, घर के रहे कदे सुन ले, काटूं मैं भी। ठीक है भाई। मन्ने तो बहुत गर्व था तेरे पे, फिर तन्ने मेरी माटी पिटवा दी जमा। अर तू गलत भी चाल रहा है, या भी सुनी है मन्ने तो। गलत चालूं हूँ? हाँ, इस बात में भी सच्चाई पाओगी। एक बात बता, इन 10 नूहां की कमाई तै पेट नहीं भरे इंसान का, हराम की कमाई तै भर जाएगा? अरे वो एक माँ बाप अपनी छोरी ने ब्याह दे है, पढ़ा लिखा दे है, अपने वर्गा घर में दे दे है, के कमी छोड़े है? आ गया क्या ससुराल तै? कोई जरूरत ना है मेरे तै बोलण की, ठीक सै? आग लगाऊ तू। मन्ने के कर दिया? के कर दिया तन्ने? सच्चाई बताई सै ना तेरी, अंधेरा में था मैं इब तई। अरे ताऊ, मन्ने बता तो दी थी, मेरा नाम देना जरूरी था के? म्हारी यारी दोस्ती में बस मन पाट के। भाई। चला जा आड़े तै, निकल जा। मैं ताऊ तो रहा हूँ। तेरे बरगे भी दोस्त होया करे के? देख ताऊ। अरे तेरे पे कमा के कोनी खाया जांदा के? तो फिर बाबू, नू देख ना, उनके एक छोरी सै या, अर अपना आप दे वे। दो छोरे भी उनके, दो बहू भी आ रही हैं, अर एक बहू तेरे कारण अपने पीहर चली गई। तो बाबू फिर वो छोरा के उजड़न लग रहा है तेरी वजह तै। हमने भाई सारी बताओ था, ठीक सै, वो बेरा क्या उड़े। हम तीनों जने आड़े बैठे थे, कई दिन हो जब। क्यों, तन्ने जमीन चाहिए तेरी बहू नै अर तन्ने, अगली बार आपका हिस्सा कोनी देण देवे? थारा हर सीधा दिवाली का कोथली सारी चीज देण लाग रहे हो, फिर दिक्कत के रहेगी भाई? ताऊ, ये चोरी के पन्ने उघड़े है ना, जब हुंडा लग गया हूँ, ठीक है, गाम और जगह भी रुक्के पाट रहे हैं। पाणी में आग ना लगावे, डट जाई बे। भाई, मन्ने या हराम की कमाई कोनी चाहिए। मन्ने मेहनत करके वो घर बनाया था और बड़ी शांति थी उसमें, और तू या हराम की कमाई के बनाना रहा कोठी, कोई फायदा कोनी मिला। जिद्दे तो भगवान ने म्हारी सुनी कोनी, घर में कोई पोता पोती कोनी आए। क्यों, थारी नीत में खोट सै? जिसी नीत है, उसी बरकत है। सारा हिसाब आड़े देना है, किसी की आत्मा दुखा के भी सुख नहीं पा सकते। ठीक सै बाबू, होगी गलती। होगी गलती कोनी, जो जो उनका लिया है ना, सारा उल्टा लौटा दे। यो खर्चा तो लागणे लाग रहा है, यो कुकर पुचा दूं? खर्चा लाग गया ना, अधवाड़ा बेच देंगे, अपना खर्चा लावांगे। सही कहा है, देख ले, सीख ले भाई किमे, ठीक है? ठीक सै बाबू। और लुगाई की भूखा मारया। मेरी बेइज्जती ना कराओ मेरा बेटा, हाथ जुड़वा ले तू। ठीक सै। अरे लुगाई जात इसी हो है, एक मिनट में तो आसमान में चढ़ा दे और एक मिनट में गेर दे। दाग इसी चीज हो बेटा, मैं मर जाऊंगा, अगली पीढ़ी आ जाएगी, वो बात याद रखे लोग, नू कह देंगे उसका छोरा राहुल, वो अपनी ससुराल तरफ पी लिया था, उनका गला घोट के, ये हमेशा बात चाल्या करे। ठीक सै बाबू, इस बात नै उरे बंद कर दो, मेरे समझ में आ गई। ठीक सै, और मैं वो कर देंगे किल्ला आला की। हाँ, बढ़िया नै समझा दिए। ठीक सै। हमने किमे चाहिए नहीं, मैं जीऊँ सूं, मैं कमा के ल्याऊंगा थारे खातर। अरे तो, इतना ही उल्टा के काम करया? ओ भाई, यो सुलटा काम होया, उल्टा कोनी होया। अरे मेरा नाम, तेरा नाम लिया बिना मानना कोनी था यो। अरे के बेरा मेरा छोरा सुधर जाए भी, सही रास्ता पे चाल पड़े। ठीक है तो, सुधर जाएगा तो बढ़िया है। हेलो। हेलो। हाँ। अरे वो तो बाजार में जाण लाग रहा था, थोड़ा सामान खत्म हो रहा था। अच्छा। अच्छा, मैं न्यू कहूँ। बाबू मेरा सर पर चढ़ गया था, बाबू ने बेरा पाट गया, वो संदीप बोलना कोनी। उन्ने सारी बात बता दी। हाँ, तो फिर? हाँ, तो फिर मन्ने बाबू के आगे तो मतलब न्यू कह दी थी, ठीक सै कोई ना, मैं समझा दूंगा थारी बोड़िया ने। हाँ, उसके आगे तो गलती मांगू ए मैं, इब और के करूँ? जमीन के बारे में? हाँ, जमीन के बारे में, न्यू बोल्या कोई जरूरत नहीं है जमीन लेने की। क्यों? न्यू उसकी जमीन ल्यावेगी। गाम में। हाँ। हाँ, अरे मैं तेरे तै बताण लाग रहा हूँ, क्या ना माननी अपन बाबू की। ठीक सै, ठीक। जो तू काम लाग रही सै ना, वो करती रह। काम तो हो ही गया, पहुंची बांध के आऊं मैं तो आज। अच्छा, आओगे? हाँ। ठीक सै, कोई दिक्कत कोनी। करवा दिया बाबू ने वो जमीन का काम है। और कोई बात कोनी, भड़क लेण की जरूरत ना है, तू ज्यूकर चाह न्यू बाबू ने हैंडल कर ले, जमीन तो देख अपणी सै तो ले सही। हाँ, मन्ने तो कह दिया, अगले आप दे वे, उनके एक छोरी सै या। हाँ। हम के कह के मांगां हां। हाँ, सही कही। हाँ। ना चल ठीक सै, कोई बात कोनी, भड़क ना लेवे तू। ठीक सै, उरा आ जा तू, जब तेरे बाबू पूछे तो कह दिए फिर। तो आगे ले ना आप दे बाबू। आप कह दूंगी मैं, तू टेंशन ना ले। ठीक सै, ले आऊं मैं सामान, है। ठीक है जी, ओके। भाभी, ये तो सिर के ऊपर तै पाणी जा लिया है। मैं कहूँ थी ना कि बात संभाल लो, अर बात थारे पर संभली कोन्या। करागी ना जमीन नाम अपनी। अच्छी बात सै, रहेगी इस जमीन के लिए, हम तो मुंह लावां कोनी। जिस तरह जी करेगा ना, उस तरह कर लेगी। या थमने ठा दे राखी है, हाथ पे हाथ धरे बैठे रहे। हाथ पे हाथ तो कोन धरे, हाथ पैर तो भतेरे मारे थे, पर के करे, चाले तो कोनी किमे। भाभी, या बात भी ठीक कहो, थम कत्ती आगा खींचोगे, इतनी समझ तो उसमें होनी चाहिए। इसी नणद ने तो नरक में भी सजा ना मिले। कोनी मिलेगा, जिन्ने अपने भाइयों का घर उजड़वा दिया है, सारी जमीन अपने नाम कर ली। न्यू भी कोन सोचा अक मैं पहले अपने भाई और भाभी के लिए बना कर रखूं। जमीन का के है, म्हारे पै तो किमे मांग दी प्यार तै हम देते ना, और आज तक देते ना आए। के नहीं मांग्या? फ्रिज, कूलर, एसी, सब किमे लेकर तो चली गई। और जमीन रह रही थी। टूम टाम रही वा अलग, हैं, जमीन रही थी या एक, भरोसे जमीन के बना लो किमे खा लो इसमें, ना तो ना। इब एक काम कर, इब ती तू सारी इनके साथ ही आई ना, तो इन सब किमे इनने अपना नाम करा लिया, इसके थाना में रिपोर्ट दे दे, जब सुधरेगी या। बेबे, मेरे को कोन दी जा, मैं तो छिक ली। फिर या भाभी ने तो किमे करा कोना, वा तो चली गई। इब के करूंगी थाने में रिपोर्ट देकर? जमीन तो नाम हो ली, जे थाने में रिपोर्ट भी दूंगी तो थाने आले भी नू कहेंगे, अक ना छोरी का हिस्सा बना था दो। हिस्सा देण तै कोन नाटे, पर नू सोचनी चाहिए भाई, हम कितने ऊपर चढ़ रहे हैं और मेरा अगला घर कितना नीचे है। ठीक है। मेरे तो नू समझ में नहीं आती, जब आगे सब किमे रहा, खुश रही, कती जमा बढ़िया तरिया, रुपया दे लिए, सब कुछ रहा, फिर भी क्यों ना भरता? बेरा नहीं, इसे का नहीं भरा करता, जिनके नीयत में खोट हो, जिनके मन में पाप हो कि ना हम तो सारा खसोट ले। तो इब आड़े रह के तू करे भी के, बता। करना के था, तेरे भाई का साथ छोड़ के तो कोन जाया जावे। तो मेरा भाई तेरा तो साथ नहीं दे रहा, अपनी भाण का ही तो दे रहा है। के तो दे रहा है, वो तो गेला खड़ा है, वो तो गेला खड़ा है और घर आला तो कवे भी है, लेकिन ना मानना घर के तो वो के करे? तो न्यारे रहने लग जाओ, और क्या इलाज है इस बात का? क्योंकि मेरी बात सुन ले, इतना तुम सिर में रहोगे ना, इतना नू इस छोरी की बात माने जाएंगे माँ बाबू। देखी जाएगी, तबीयत खराब हो और ये घर का काम बनता कोनी, फिर मिलूंगी तेरे तै बाद में। दवाई गोली ले लिए। आहो। नुए मर जाएगी तू तो। बोली छोरी ने भी के कुकरम कर रखे हैं। कित्ते जाऊं, थारा के फर्क पड़े? न्यू क्यां तै बोलण लाग रहा है? ले भाई, पोंची बांध दूंगी। यो के है? इसी राखी की मन्ने कोई जरूरत कोनी, ठीक? क्यां तै रे? तन्ने कोन बेरा, क्यां तै? इब या जो राखी है ना, तेरे किल्ल्यां का बांधी, जो तेरा नाम बोल रहे हैं। न्यू ना कहा करे भाई, जमीन अपनी जगह, भाई भाभी अपनी जगह। जब तो नहीं दिखे तन्ने भाई भाभी, जब तन्ने सारी जमीन अपने नाम करा ली, सब किमे हड़प के बैठ गई, तन्ने एक बहू घर तै बाहर निकलवा दी, जद कोन दिखे क्या कि बाहर तू हार पइए भाई भाभी काम आवेंगे? हाँ तो थारी जमीन तो थारे धोरे है, मन्ने तो मेरी मेरी ली है। हाँ तो तेरी ली है, उसे को, हाँ, उसे का राखी बांध लिए। मतलब तुम राखी ना बंधवाओ? ना। थमने मेरी जरूरत सै कोना? बिल्कुल भी कोनी। जब थमने मेरी जरूरत ना है ना, तो मन्ने भी इसे भाई भाभी की जरूरत ना है। इस देहली पर कदे भी कदम ना धरूं, ठीक है? भला होगा। मन्ने जरूरत ना है थारी। ना धरिए। ना बेटी, मत ना जाओ तू। छोड़ ना माँ, नहीं इतने फालतू बकवास। पाणी ल्या दे एक गिलास। रेखा, रेखा। थारे नाम की थारी बाण मरगी आज के बाद, ठीक है? म्हारे लिए तो उसे दिन मरगी थी, जिस दिन तन्ने इस घर में आग लगाणी शुरू करी थी। हाँ तो ठीक है, इब अपणी आग ने बुझाओ सुथरे ढाल। बेटी, अपणी माँ कान्ही देख ले। हो गया होगा राजी, वा छोरी लिकड़ गई। सही है, चली गई, बढ़िया होया। एक रिंगटी है मेरा, कौन सा लेण लाग रही है? इब कौन बांधेगा पूंछ, इतना रुसा के कंधा दी वा छोरी। धर्म की बाण घणी है, आ जाएंगी, बंधवा लूंगा राखी मैं। बेटा, आंगलियां तै नू दूर ना होया कर, आखिर सै तो खून का रिश्ता, तेरी बाहण है वा। खून का रिश्ता होंदा ना, तो वा मानदी मन्ने, our new कहंदी, भाई, मैं जमीन लेके कोन जाऊं। बेटा, या जमीन आड़े रह जाएगी, ना तो वा गैल लेके जा अर ना तू गैल लेके जा। आज तक कोई लेके गया हो तो लेके जा कोई। मार ली तो लेके जा ली। कित लेगी? कित गई वा जमीन? आड़े है ना। तड़के ना गाम में बेचेगी, के मुंह लेके हम कहवांगे किसी ने? बेटा, कितना कम्मा कोना हो, क्यों थारे दरार आ रही है इन बातां के बीच में, हैं? ए माँ, मेरा पहले ही दिमाग खराब सै, बिहारिया ने पहले ही कर राख्या है, तू और करण लाग री। माँ के बोले तै दिमाग खराब हो बेटा? अरे मन्ने किस दुखां तै पाले थे रे तम, अर आज तम मेरे गेल्या न्यू करण लाग रहे हो। दुखां तै हमें पाले थे तन्ने, वा तो सुख तै पाली थी। अपनी जिद ना छोड़ दे बेटा तू, हैं? देख, ये जमीन के टुकड़े बाबत के हो रहा है। एक बन्नो चली गई छोड़कर, छोरा, छोरा जमीन बाबत घर तै चला गया, आज छोरी चली गई। यो छोरा क्यूकर उखड़या उखड़या बोल रहा है, बहू बोलती ना। सुनीता, रह गए दोनों मियाँ बीबी डला से, हैं? बाबू, एक बार थारे बेटे तै बात करियो, देखे के के कहवै है वो। उससे तो बात हो रही थी बेटी। बाबू, वो उल्टी सीधी बात कहण लाग रहा है। मन्ने ब्याह कर लिया, न्यू ब्याह क्यूकर कर सके बाबू? म्हारे घर आए तो जा रही थी मैं। उल्टी सीधी बात कोन करदा, उसने ब्याह सच में ही कर लिया और उस छोरी गेली चला गया वो। ना बाबू, न्यू थोड़ी हो सके है। बता मेरे में के कमी थी, के नहीं करया मन्ने उसके खातर? अपने भाई भाभी के हिस्से की जमीन खोस के उसके नाम करवाई। बेटी, या तो तेरी गलती है, तन्ने उनका मुंह पूंझ के और उसका नाम जमीन कराई। तन्ने कदे नू नहीं सोच्या कि इसका के लोभ सै। उसने तो मेरे ते भी कोन बेरा पाटण दिया, वो तो संदीप का भला हो, सारी बात पहला ही बता गया वो। हाँ तो बाबू, मन्ने के गलत कर दिया था उसमें? मैं तो न्यू चाहूँ थी ना, मेरा घर सुथरा ढाल बसे, मेरा आदमी राजी रहे। उसका खातर मन्ने अपने पीहर ही नाराज कर दिए। इब मैं कित जाऊं बाबू? बेटी, एक बात बताऊं तन्ने, तू आदर्श पत्नी कोन बन पाई। आदर्श पत्नी के नियम हो हैं, पति ने कमाणा सिखावे, ना कि हराम की कमाई। वा तन्ने दुआई उसती, वो कदे काम ही नहीं करया उसने। बाबू, इब मैं के करूं, कित जाऊं? करना तो यो है बेटी, मैं तेरे गेली हूँ, पुलिस कार्रवाई करांगे, मन्ने इसे बैठे की जरूरत कोन्या। मैं तो किते की भी ना रही, ना पीहर रहा, ना सासरा, बर्बाद होगी बाबू मैं तो। तेरा बाप इब जीवै है, तू चिंता ना करे, तन्ने तेरी गलती का एहसास है ना, उस पर इसी कार्रवाई करवावांगे, वो भाजा भाजा आड़ा होगा। चिंता ना करे। फिर बेटी, तन्ने या गलती करी है ना, कदे भी नहीं करनी चाहिए। तेरे माँ बाप ने तू पढ़ाई लिखाई, तेरे ब्याह में इतना खर्चा लाया और फिर भी तू जमीन मांगने लगी और मेरे ते भी कोन बताई थमने। बाबू, मेरे दिमाग में तो उसे ने भरी थी, अब तेरे हिस्से की जमीन है, करोड़ां की जमीन हो रही है, तेरा हक बने है, तू ले का उस जमीन ने। ना तो बाबू, छोरी का कोई हक कोनी होंदा पीहर की जमीन में, क्योंकि छोरी ने तो सासरे में भी मिल जा है। ये मेरी जिंदगी की बहुत बड़ी गलती थी जो मैंने इतना बुरा कदम उठाया और जो मैं भुगतण लाग रही हूँ। चिंता ना करे, तू मेरे गेली चाल थाना में, पहले उसका इलाज करवावांगे, पाछे सोचांगे और बात तो।